संगवारी हो, एक संग रह बोले। काय हे, ये बोले लगथे। अउ जय छत्तीसगढ़ महतारी, तोरे कृपा हे माता। तो संगवारी हो, मतलब अभी वीडियो नहीं बना पात रहे हैं ना, हम सब पूजा पाठ में बिजी रहे हैं ना। तो अब कंटिन्यू आही वीडियो में, तिल्दा वाले भाई मन बहुत मया दुलार देथव। अउ अन्यथा तथास्तु सिंगरेज कोरोना पोकरोना के अरे, हुल ले ना भाई, ओला, छोटे ला, दिखत नहीं है। दिखाता, दिखाता मैं। ये मनोहर भाई, ये हमर, ये दादागिरी वाला वीडियो बनाथे। तो संगवारी हो, का एला जिम जाना चाहिए? क्या सीन है जबरदस्त। ये साले बोलते हैं। एला बुलाए जैसे यार, बताना चाहिए ना। और ना। वही, वही चीज ला बोलवाथे यार। संगवारी हो, एक बात बोला। हाँ, बता। हमर तिल्दा में हमर मन के वीडियो ला तो बहुत झन देखथे, लेकिन कभी कभार काम के सिलसिला में बहुत बिजी हो जाथन, वीडियो नहीं डाल पावे ना, तो बहुत झन पूछथे कि कैसे नहीं आवत हे तुम्हर मन के वीडियो हा। ये पूछथे ना, तो बहुत अच्छा लगथे। अब अभी कॉमेडी वीडियो पर भारी पूछा था। ऐसन वीडियो बनाबो दोस्त हो कि ना यूट्यूब चैनल ला, अपन चैनल ला बंद करे ल पड़े। भारत में बैन इसे की भागीरथी सेती। तो कॉमेडी वीडियो के मांग हवे, तो आज कॉमेडी वीडियो बना के डालत हन। तो आगे बने रहू संगवारी हो। जय जोहार, अरे जय ला छत्तीसगढ़। करिया बिलवा बोलथन, तो गोरियाल धर लिस रे भैया, पूरा वीडियो खराब हो जाथे एकर चक्कर में। अब काला वाला फिल्टर लगाए लगही।